बड़ा ही सौभाग्य के बात है कि जहानाबाद के सकुराबाद के धरती पर हमने के आवे के मौका मिलल है। हमने गदगद ही आकर के धरती पर धरती के नमन कर रही है। आओ अपने लोग के सामने जी कार्यक्रम चल रहा है, एकरा नाम है मगही चौपाल कार्यक्रम। एक नुक्कड़ सभा के रूप में हमने उपस्थित होली है और कर रही है। तो आज ही मगही चौपाल कार्यक्रम के अध्यक्षता कर रहा हमारे गार्जियन हमारे संबंधी लालू प्रसाद यादव जी, संचालन के पराशर जी, शिक्षाविद महानुभाव विद्वान सुधाकर बाबू, संगीत शिक्षक अलबेला जी, अजांश बाबू, शमी बाबू, शनि बाबू, सभी कोई के हम अपन दिल से हार्दिक स्वागत कर रही है, हार्दिक अभिनंदन कर रही है कार्यक्रम में। जितना भी अबे अपने लोग खड़ा सुन रही है, चाहे अगल बगल से देख रही है, सुन रही है कार्यक्रम के, अपने लोग के भी हम सहृदय प्रणाम कर रही है, नमस्ते और नमस्कार कर रही है। ये कार्यक्रम हमारी 16वां है। कर दीजिए। ये कार्यक्रम हमार 16वां है, मगही चौपाल कार्यक्रम। अपने लोग के लग रहा होते कि कार्यक्रम का हो रहा है, ये काल काहे ला इन लोग अलथिन है, का बोली था थी का कुछ समझ में न भी आ सका है। हम बुरा न मानम अपने लोग, हालांकि बहुते हमारे साथीगण चाहे बहुते श्रोता दर्शक बंधु समझे थी बतिया के, लेकिन कुछ कुछ ऐसा होती जो संशय में होती, संदेह में होती कि का ये लोग कर रहा है। तो हमने सब शिक्षक ही, कोई हाई स्कूल के ही, कोई प्लस टू के ही, कोई कॉलेज के ही, हमने सब शिक्षक ही एक दूसरे के सामंजस्य से ही कार्यक्रम चला रही है। अरवल जहानाबाद जिला गया जिला के हमने सब आयल ही और अपने लोग के खास करके जानकारी देवे आयली है कि हमने के एगो भाषा है मगही। बिहार प्रांत में हमने रहा ही और बिहार प्रांत में 5 गो भाषा है क्षेत्रीय, जेकरा में 3 गो प्रमुख भाषा है। 3 गो प्रमुख भाषा में पहलका है मैथिली, दूसर का भोजपुरी, तीसर का मगही, और 2 गो और क्षेत्रीय भाषा है जेकरा हमने अंगिका और बजका कहा है। तो 3 क्षेत्र के ज्यादा हमने मशहूर जाना ही, ये मशहूर इलाका है बिहार प्रांत में। जैसे कि गंगा पार के जो इलाका हो गए ऊ पार, ओरा हमने मिथिलांचल के नाम से जाना है, जहाँ के भाषा मैथिली है। सोन के ऊपर जो इलाका हो गए वो हो गए भोजपुरिया इलाका, जहाँ के भाषा भोजपुरी है। अब बाकी जो बचल इलाका हमने के ने पूर्व और दक्षिण क्षेत्र के इलाका में जो हमने के है, ये मगध रेंज में आवा है, मगध प्रदेश में आवा है, ये हमने के मगही है। तो मगही हमने सिमटल भाषा हमर न है और मगही सीमित क्षेत्र तक न है, बल्कि जी मगही हमने के जो भाषा है, जो हमने घरे बाहरे सगरो बोला ही, हाट में, बाजार में, गांव में, घर में, शहर में, सब जगह बोला ही, आराम से हमने बतियाही। हमने के बतियाए में कोई झिझक और कोई संकोच न हुआ है। फिर भी थोड़ा सा हमने कभी कभी लड़खड़ा जाई और आत्मगलानी हुआ है हमने के कि मगही बोलबे तो लोग बुर्बक समझता थी, मगही बोलबे तो लोग अनपढ़ समझता थी, गंवार समझता थी। लेकिन ये हमने के हीन भावना है, हमने के ये सब सोचे के न चाहिए। ये हमार मातृभाषा है मगही, मगही हमने के मातृभाषा है और एगो साहित्य है, एकर पढ़ाई हो रहा है। आज हम अपने के सहदेव प्रसाद यादव महाविद्यालय जो करपी है, ओकरा में हम मगही भाषा मगही विषय के पद पर पदस्थापित थी। वहाँ हम करीब 10-15 साल 20 साल से हम वहाँ पढ़ा रही है मगही अपने के सहदेव कॉलेज में। तो ये हमने के साहित्य है, हमने के भाषा है, मातृभाषा है मगही। एकरा में हमने के संकोच न आवे के चाही, न सोचे के चाही कि हमने के ये भाषा गलत है, आई बोलम मगही में बोलम तो हमने बुर्बक कहाँ, हमने बुर्बक न बल्कि हमने चलाक ही। आज देखा जाए ना उत्तर प्रदेश में भी कई गो भाषा है क्षेत्रीय भाषा, जरा मातृभाषा वहाँ भी कहल जाए है। जैसे कि ब्रज भाषा के नाम हमने लोग सुनलिए होते, चाहे अवधी भाषा। आज सूरदास जी, तुलसीदास जी जितना भी महान साहित्यकार हथी, लिखलथी अपने के रामायण, सूरसागर, तरह तरह के वेद व्यास, तरह तरह के ग्रंथ लिखलथी है, वो सब भी एगो क्षेत्रीय साहित्यकारे हल थी। लेकिन धीरे धीरे भाषा बढ़, अब धीरे धीरे साहित्य बढ़, और साहित्य के एक बड़ा प्रारूप प्रस्तुत होलै अपने के भारत प्रदेश, भारत देश में। जेकर कारण ये होलै कि साहित्यकार आगे बढ़ गए थी और कर किताब पढ़ाई के रूप में आगे लगल हिंदी साहित्य में। तो कहे के मतलब कि हमने के ये भाषा जो मगही है ये हमने के एगो साहित्य है, एकरा में पढ़ाई हो रही है। अभी अभी कुछ दिन पहले अपने लोग पेपर में देखली होते अखबार में कि बिहार के शिक्षा मंत्री ये घोषणा कर दिलथी है कि प्राइमरी स्कूल में जो शिक्षा देवल जाए क्लास प्रथम से क्लास पाँचवा तक के जितना भी लड़कन के जो पढ़ावल जाए वो क्षेत्रीय भाषा में पढ़ावल जाए। तो क्षेत्रीय भाषा जो हमनी के है, लोक भाषा जो है, ये मगही है। तो आज प्राथमिक विद्यालय में हमनी के लड़कन के जो पढ़ावल जाता है वो हमनी के मगही भाषा में पढ़ावल जाता है। ई लेल ई भाषा के हमनी इग्नोर न करू, ई भाषा के भुलाए के प्रयास मत करू। ई हमनी के भाषा साहित्य है, एकरा में पढ़ाई हो रहा है, डिग्री मिल रहा है और नौकरी भी मिल रहा है। आज हमनी के जे लोकप्रियता कम है, हमनी के ई भाषा पर जे उतना रुचि न ले रही है, जेकर नतीजा है कि हमार मगहिया जे इलाका के जो लोग हथ नवयुवक साथीगण उ नौकरी हासिल न कर रहलन है, अभाव हो जाए थे। आज मगही भाषा में जे रिक्त है वो खाली चल जाए थे। मगही भाषा में मगही साहित्य में बहुत वैकेंसी निकलल हन, लेकिन वो वैकेंसी पूरा न हो रही है। काहे न होत है? ये हमनी में कमी है। हमनी के मगही पढ़े के चाही। एकर पढ़ाई सरकार जैसन की घोषणा करिए दिल के यह प्राइमरी स्कूल में होता है, लेकिन एकर पढ़ाई इंटर में, बीए में, एमए में, इतना तक कि पीएचडी हो रहा है। तो ये डिग्री हासिल करे के जरूरत है। जब हमनी हासिल कर लेम तो हमनी के नौकरी स्वतः सरकार दे देते। मगही में वैकेंसी निकल रहा है, मगही भाषा में, मैथिली में, भोजपुरी में, हर जो क्षेत्रीय भाषा लोक भाषा है इस सब में बहाली हो रहा है, सरकार बहाल कर रहा है। अब प्लस 2 में कॉलेज में पढ़ाई कर हो रहा है। तो हमने के जगह के जरूरत है, पढ़े के जरूरत है और लोग के जनावे के जरूरत है। जितना भी हमने के बाल बुतरू हथी उ सबके जानकारी दो, समझावल जाओ कि हमने के मगही भाषा जो है ये रोजगार परक भाषा है, एकरा से रोजगार मिलत, नौकरी मिलत। एकरा छून मत रखो, एकरा भूल के भी कभी भी गलती से भी एकरा ई न समझो कि भूचर के भाषा है। हमने के ये मातृभाषा है, ये हमने के माँ है। और जब भाषा बढ़ात तो हमने बढ़ाम, हमने बढ़ाम तो सब कोई बढ़ात। ई लेकर के भुलाए के कोशिश न करम। आओ हमार वक्ता साथी लोग बैठल हथी इस चौपाल कार्यक्रम में, तीनों को भी मौका मिले के चाहे। तो हम यही कहम कि मगही हमनी के क्षेत्रीय भाषा लोक भाषा साहित्य है। मगही के बोलू ना, मगही आराम से बोलू, आराम से गीत गौनाई करो और एकरा में लैकन के पढ़ाओ और डिग्री हासिल करो। आज न कल नौकरी सरकार देबे करत और सरकार दे रहा है।